जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप सबके बहुत बहुत स्वागत हे मोर ब्लॉग में। तो आप मन कैसे हो? आशा करता हूँ कि आप मन बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी। एकदम धूप के वजह से आँखी ह निहरात में। और देखो, चारू के पापा घसत हे ब्रश, अब मैं पाए हूँ चारू ला, तो हमन आए हन गाँव। कहने का तात्पर्य यही है, गाँव घसत ना ब्रश अभी। घस के दबा के नाश्ता करना, फिर घूमना है। आज चलवा। नाश्ता बनाएंगे तो। माँ शिफ्टिंग जाते थक गइस पाए पाए चला को। यहाँ जो क्या आता? तो संगवारी, अत्ता सारा टोरे हूँ, भजिया में डालहूँ, ऐसे करके मस्त लगथे प्याज भाजी वाला भजिया। ये दे, हम धोवात हे प्याज भाजी ला, मस्त एकदम धो मांज के अब बनही भजिया, तहाँ खाना है हमन ला। ये दे, हल्का टोरे, ज्यादा नहीं टोरे। अउ ये दे, हमन के सेहरा नहाथन, बर्तन वर्तन सब धोवाथे यहाँ। हाँ। एला अच्छा से धो लिए हूँ। अब जात हूँ एला मैं काटहूँ। एकदम आज बहुत ज़्यादा धूप हे, एकदम बादल ह फाटे हे और ठंडा भी लागत रहिसे। अब मैं ना आए हूँ तो स्वेटर नहीं लेके आए संगवारी हो, काबर कि बैग भर गे रहिसे, तेकर वजह से। और ना गर्मी लगत रहिसे दोपहर के टाइम आए तो ओकरे वजह से स्वेटर नहीं लाए हूँ। चारू खेलत हे ते ब्रश पा गे हे, काकर ब्रश ला धरा दे हे। चारू, का मिल गे? का मिल गे तोला? Brush, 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 brush. चारू के पापा ला ना एकदम लालच आ गे हे, कब ले भजिया बने तो कब ले खाओ टाइप के लगत हे। और एती तेल गरम होवत हे, बाप बेटी खड़े हे। हाँ जी, तू हर संडे के स्पेशल स्पेशल का खात हो? के नाम तो यार, 7-6 दिन भातेच खाथन, संडे दिन तो खाथन कुछ कुछ चीज स्पेशल। कैसे रे? ये तो भातेच खाथन, सुबह, रात के, दोपहर में भातेच खाना है हमारे। संडे दिन खाथन ये स्पेशल चीज। नहीं भैया, छुट्टी है ना? फिर ड्यूटी जाए तो भात खा जाथन। हाँ, बस वही बात है संगवारी हो। सुबह सुबह ना रोज चावल खा के जाथे चारू के पापा, और ओकर बाद एक दिन संडे मिलथे, छुट्टी रथे, तो वही दिन भजिया, कभू सोहारी, कभू मैगी, इसने कुछ भी बनाथन। और मैगी बीच बीच में बन जाथे। बाकी आओ संगवारी हो, छोटे लइका है, अब अकेला रही है ना, तो उठथा ना, तो साथ में उठ जाथे ना, तो चावल या सब्जी हरे जल्दी जल्दी तेल गरम हो, बाकी भजिया के। हाँ, थोड़ा सा गरम हो गया। एकर वजह से ना, मतलब, संडे के ही बन पाथे, काबर ओ दिन छुट्टी रथे सबके, तो ओई दिन बनाथंव स्पेशल चीज कुछ भी। हमारे हो गरमा गरम भजिया बनत हे, थोड़ा सा बना के निकाले हंव, एक बार और डाल दे हंव टमाटर चटनी, पिसा गे ना सील में। अरे हो, अभी हमन आए हन भाजी टोरे बर। तो पिया, तोले एक ठन गाना गावा का? भाजी टोरे ले आबे वो, भाजी टोरे ला आबे वो, मोरे कोला बारी मा। ये पूरा प्याज भाजी है। कांदा भाजी। अउ देहन के आमा दुखे, अउ पपीता दुखे, अउ दे बिही दुखे। केला दुखे त चुन दे हवय। देखते छावा घर के तहस नहस चले हवे। संगवारी हो, तुमन गेस करा के का करत हे अभी बैठे बैठे। अरे खटिया में बैठे बैठे का करत पता है, दिखाई रहा। प्याज भाजी काटत हे। प्याज भाजी कटाई चलत हे। ये दे। खटिया में बैठे के सुख मजा ही आथे लेकिन। हाँ, हाँ। चटनी से भाजी ह, अउ एती में बनाथो भाजी ला, अउ एती में ह बना डाले हूँ एदे आलू चना, मतलब झुनगा अउ आलू बना चुके हूँ। यहाँ बनात हूँ भाजी। भाजी मोला बहुत पसंद है संगवारी हो, मोला रोज दा भाजी तो मैं रोज खा रहा हूँ, लेकिन रोज मिले नहीं ना भाजी ह। वहाँ रथन त खरीद के खाथन, अउ यहाँ गाँव है तो उतना ज़्यादा यहाँ भी नहीं आए, अउ हमन जगह आए नहीं है भाजी वगैरह, काबर माँ ज़्यादा खाए नहीं, अकेला रथे तो तेकर वजह से तो खोज खोज के, खोज खोज के तोड़े हूँ। सबसे ज़्यादा मोर प्याज भाजी डला है बस, ज़्यादा अउ कुछ नहीं है। तो संगवारी हो, मैं नहा धो के रेडी हो चुके हूँ अउ आप सबके साथ शेयर करूँ संगवारी हो मोर ससुराल के एल्बम, सबके छोटे छोटे के फोटो संगवारी हो, आप सब देखो जरूर। संगवारी हो, ये हवे मोर हस्बैंड जी, जब वो है ना इंजीनियरिंग करत रहिस हे शायद तब के फोटो हे। अउ यह कहाँ के संगवारी हो, यह शायद तब तीरथगढ़ के। अउ ये हरे रूबी मोर ननद, देख सकत हो आप मन, वीडियो में देखे होइहा एला संगवारी हो। दे, ये हर भी रहीच के, ये देखो, ये देखो माँ, रूबी अउ ये हरे हमर चाची। अरे दी देखो ये मन ला, ये आशा दीदी है, एला मैं नहीं पहचानो संगवारी हो, ये हम आए, अउ एला भी मैं नहीं पहचानो ना, एला भी नहीं पहचानो। हाँ, एला भी मैं नहीं जानत हूँ कि एहर कोने तेला। अउ ये हरे, ये चारू के बुआ है, आशा दीदी है, ये भैया है, अरे, अउ ये माँ के बहन है, दोनों कोई मौसी है मोर। अउ ये हरे आशा दीदी, रूबी अउ भैया। अउ ये देखो दे, हमर रूबी अउ यश। अउ ये देखो, ये रूबी के सहेली, स्कूल फ्रेंड। ये देखो, ये दे, ये भी है। अउ ये हरे मौसी के बेटा मनु। अउ एला भी नहीं पहचानत हो, मैं ये लइका ला नहीं पहचानत हो संगवारी हो। देख सकते हो आप मन, ये मौसी के बेटा है, एला जानत हो, अउ ये मन ला नहीं जानत हो कोन है एला। ये देखो, ये है हमर रूबी, ये है ओम प्रकाश है, देवर है। अउ देखो हरे आशा दीदी की सहेली। ये देख, आशा दीदी, हंसा अउ रूबी। अउ ये हरे रूबी, रूबी की सहेली, फिर आगे रूबी, रूबी मन के फोटो ज्यादा बने संगवारी हो, देख सकते हो आप मन। ये तो वही वाला फोटो है। ये फिर से आगे हमर आशा दीदी, अउ ये हरे हमर आशा दी के सगाई के फोटो। हमर आशा दीदी सगाई में इसने रेडी हो रही संगवारी हो, देख सकते हो आप मन। अउ ये हरे पिंकी दीदी, बड़ी दीदी, चारू के पापा के बड़े बहन। अरे देखो, ये हरे हंसा, अउ ये है रूबी। छोटे में रूबी कैसे मोटी दिखत रही संगवारी हो, देख सकते हो आप मन। अउ ये है छोटे के फोटो है, काका रे लगी पहचानो, ये रूबी की सहेली है। दूसरा दिखात हूँ। देखो, ये भी रूबी के बचपन के फोटो, मतलब स्कूल वाला फोटो है। अउ देखो, ये है चंद्रपुर के आशा दीदी के। ये दे हमर रूबी, पहले हमर रूबी के बाल बहुत लंबा रहिस संगवारी हो, पता नहीं अचानक से जड़िस तो बहुत पतला हो गिस। देखो कितना लंबा बाल रहिसे। अबे देख, फिर से आ गया। ये ह कोन हे? ये ला नहीं जानत हूँ। अरे आगे हमर पिंकी दीदी, सुहानी भांची अउ सूरज भैया। ये दिया, अब ये दे आगे हमर फोटो, जब मैं पहली बार आए रहेंव संगवारी हो, ये तब के फोटो, ये देख सकत हो। ये रूबी है, ये मैं, अउ ये हरे तो हम भैया वीडियो बनात हे फटाफट। ये दे। अउ ये दे देखो, एमन आशा दीदी अउ पिंकी दीदी अउ भांची मन सभी मन। ये दे। देखो संगवारी, मैं पहले कितना पतली दिखत रहें, अभी थोड़ा सा मोटी हो गई हूँ। चाची है, इहू मन शायद भांची है। ये हमर यश, ये तो भैया, फोटो आधा फट गए। एकर साथ काकरो फोटो रहिसे, जेला हमन फाड़ के फेंक चुके हन। अब ये देखो आगे तुहर भैया के बचपन के फोटो। देखो तुहर भैया बचपन में ऐसे दिखत हे संगवारी हो, अभी कैसे दिखथे, अउ अभी देखो कैसे दिखत हे। अरे देखो आशा दीदी, ये दे छोटे रहिस तब के। अरे देखो पिंकी दीदी है, और शायद तनु है। अउ दे हमन दोनों झन के फोटो संगवारी। तो कोई लाल बाद लास्ट में दिखाहूँ आप मन ला। अउ ये देखो, ये देती भी तुम्हार भैया, हंसा, रूबी अउ आशा दीदी है, हाँ। अउ ये हर चारू के दादाजी है। ये देखो संगवारी हो, ये हरे चारू के दादाजी। ये हरे, ये भांची, जानू भांची अउ सुहानी। अउ ये हरे संगवारी हो चित्रकूट के फोटो। चारू के पापा जब जगदलपुर में रिहिस ना, तब के फोटो हरे ये ह चित्रकूट के। अउ देखो, ते आशा दीदी है, ये हमर मंटीना मौसी मौसा है, ये ओकर बेटी है मंटीना मौसी के। ये हमर झुल मौसी है, अउ ओकर लइका मन हे। अउ एती देखो, ये माँ है, पुष्पा मौसी है, ये मन हे सब कोई। दे हमर दसुदा मौसी, दे झुल मौसी मन हे, मौसी मौसा मन हे। ये मन कोन हे? ये मन ला तो मैं नहीं पहचानत हूँ। अउ ये चारू, मतलब चारू के दादाजी के, ओकर पापा, मतलब चारू के पापा के दादा ये ह। अउ ये ह चारू के दादाजी शायद ये ह। देखो आप मन। अरे देखो, ये झुल मौसी। अरे देखो, अरे ये दे, जो बैठे हे, वो तुम्हार भैया है, वह रूबी है, राधा मौसी है, माँ है। अउ वह चारू के दादाजी अउ दादी, अउ ओकर एक ठो दादी, माँ के छोटे बहन। अउ ये तुम्हार भैया देखो, टकलू टोपी पहने कैसे शर्मात हे। अभी देखिया संगवारी हो, अउ ये बचपन में कतना अंतर रथे। अउ ये माँ के ला तो मोला नहीं पता है, सब कोन हे, नान नान हे। हरे जानू भांची, निवी भांची। अब ये हरे चारू के बुआ, ये हमर नानी है, ये हा। अरे यहाँ ना, आशा दीदी के एक ठो बच्चा होइस ना, ओकर फोटो है, पर वो नहीं रहिस हे, अब खत्म हो चुके हैं। देखो संगवारी हो, दे चंद्रपुर के फोटो, अब मैं कैसे दिखत हूँ, तेला बताहू कमेंट में। अब ये हरे चित्रकूट के, जब वो गे रिहिस हे, कब गे रिहिस हे ये नहीं पता, पर गे रिहिस हे कभी भी। दे, गोपी, गोपी के साथ गे रिहिस हे। अब ये देखो, ये हीरो लगत हे एकदम। तो दिखाऊं संगवारी हो, जेमन आप मन गैस करहू कि सही है या गलत। ये चारू के दादाजी है। एहा मतलब मोर सासू माँ ए, अउ ए हरे रूबी। तो एहा चारू के पापा हा, मतलब चारू के दादाजी अउ चारू के पापा के शकल कितना मिलत हे संगवारी हो, देख सकत हो आप मन। मिलत हे कि नहीं, कमेंट करके जरूर से बताहू मोला। शकल ह मिलत हे ना संगवारी हो, आप मन कमेंट करके जरूर से बताहू। मैं ना जब ना फर्स्ट बार देखेंव ना फोटो ला, तो मैं एकदम से अचंभा लग गे रहेंव कि मतलब एहर मैं सोचत रहेंव चारू के पापा होही करके, पहले के फोटो होही करके ऐसे सोचत रहेंव, बट सब कोई बताइस तो मैं जानेंव कि एकदम सेम सेम कैसे हो सकत हे ऐसे करके, एकदम सेम दिखथे संगवारी हो। आप मन ला भी ऐसे लगिस कि नहीं, कमेंट में बताहू।